म फरन देर रजूं, मन कुणी कांई दिने के, आसमान हेट छ जको से सदा मारज कांई। भाई बंधो, देवेरी वातेउन आचो ध्यान रकाडन सांभळो। एक ग्लासेमा आदो पाणी रे, आदो पाणी र कत्तो आदो ग्लास ठालो कन अरत आवच कांई? ये दोई वातेर अरत एकज। ग्लास सारी पाणी भरान छेनी कन। हनुज थोड़ासेक विश्वासुल आदो छे, विश्वासुल कनावतोई भरपुरो वेन रेणो, आदो भरो, आदो ठालो रेर छेनी। अरज करेवाळ विश्वासी कनावतोई भरपुरो वेन रेणो कन खातर करछे। जेरवासु बाइबलेमा ये वाते लकान छे। कीर्तनार ग्रंथ 34मो हंसो 8मो हारी, यहोवा देव आचो मीठो कन चाकन मालम करलो। हनु चाके के आपणो देवेने आपण विश्वास कररेचा कत्तो, ओर ताकतेने, ओर जोरेने, ओर बळेने आपण विश्वास करणो, चाकणो, जनाज आपण देवेमा आपण काटो भक्तिती विश्वासेमीती रांचा, आपण चाका जनाज आपण खार जको कुकन छको, आपणेन आचो मालम वछे। हनुज येसु देव सासो छको, छेनीको तम परकन ढूंढन मालम करलेणो। जनाज तमार भक्तिरो जीवणो सासो देवेमा छ कन तम कुशी करो छो। देवेन जादा धोकणो, अर्जी करणो, देवेरी वातेउन घणो सामळेन आशा करणो, जनाज देवेर भक्तिरो जीवणो आपणेन आचो रछे। आजेर दाड़ो आपण से भळताणी एबो ग्रंथ 40मो हंसेमारी खबरेउने ध्यान करते, 41मो हंसेमाती सदा थोड़सेक हारीउने ध्यान करला। यहोवा देव एबुने हनु जवाब दिनो, सगळी ताकतदार छ जको देवेती तू झगड़ो किदो छी, देवेती झगड़ो करेवाळो अब मन जवाब केणो। जना एबु यहोवा देवेन हनु जवाब दिनो, देव छ जको बापू, दया रकाड, म बना गतिरो, म तोन कांई कन जवाब के सकूं? मार मुंडेर उंपरे मार हातेन मेलू छूं, एक हप्ता वाते करू छूं, फरन म मुंडो फाड़ूनी, दीमो हप्ता उजी वाते करूनी। भाई बंधो, सामळे चुके खबरीउने आंगे एबु थमेनी जूं वाते करेवाळो आदमी, अब देवेन मुंडेती मुंडो भळो जना दिटो जना, ओरो मुंडो बुरलिदो। एरांगे एबु कांई कन को, देवेर मुणागे म झगड़ो करू छूं कन को, लपण देवेर मुणागे झगड़ो कर सकेवाळो आदमी कुणी छ के? मुंडे पर हात मेलेन, मुंडो बुरलेन गच्चप रेणो, अतराज आदमी करेरो काम। अब एबु उ किजोको वातेउर कारण पस्तारो छे। एबु ग्रंथ 40मो हंसो 6मो हारीती, जना यहोवा देव मोट आंधी मांईती हनु दर्शन दिनो, एबु रोष लाले, तार कड़ेन भांदले, तोन सवाल पूछूचूं, मन जवाब के। तू मार न्यायमेने कायीन कर जूं करनाक छी के? म आचो कन तू नेव पायने मार उंपर अपराध पाड़ची के? देवेन छ जको, मन छ जको मोट जोर तोन छ के? म गरजू जको आटेती तू गरजेची के? तू अनु देवेर नई करस तो तोन तूज मोटपण, महिमा पाले, महिमा झांकणो, लतार नई प्यारले, सणगार करले। प्रेमेर भाई बंधो, आचो ध्यान रकाडन सांभळो। एबु किजोको ठाल वातेउर कारणे देवे ढई पस्तान ओर दुखेन मालम किदो पछे देव एबुने थोड़सेक सवाले पूछरो छे। एबु ग्रंथ 40मो हंसो 11मो हारीती, तार रीसेने व्यारन जाव जको रेलेर नई ठला, गराती छ जको सेन देकन उंदेन दाबदे, उंदेन नवसा, दुष्टुल कतरतोई, उंदेन वत्तज खुंदनाक, दिकावन जूं उंदेन सेने राकेमा मसाण कर, मसाणेमा उंदेन घालदे, जना तार दक्षिण हात तोन रकच कन म तार कारण ओपलू छूं। हनु देव एबुन सवाल किदो, ओर पछ देव पाणीर घोड़ेर कारण वाते किदो। ई पाणीर घोड़ो सासी विचित्र छ जको जीवरास, उ कसेको छको, कत छको, अब आपण केरो वंगायनी। देव को जको ई पाणीर घोड़ो अब आपणेन कत्ती सदा दिकायनी। ए घोड़ अब छेनी जूं वेगे। भाई बंधो, ई जीवरास सासीज विचित्र छ जको, जमीन खोदते रजना एर सरी घोड़ेउर हड़का मातर लाबे। ढैं ढैंसी ई पाणीरो घोड़ो हाथी अवड़ा रेवासु देवज केरो छे ई पाणीरो घोड़ो कन। एबु ग्रंथ 40मो हंसो 15मो हारीती, एबु, म किजोको पाणीर घोड़ेने तू दिटो कांई? बळदेर नई वो खड़खावच कन को। ए घोड़ेन देव आदाम हव्वान किजोको दाड़ूमा करताणी एदेन बागेमा रकाड़ू विये कांई को। ई पाणीरो घोड़ो उजी कसेको कत्तो, ओर ताकत ओर कड़ेमा छे, ओर जोर ओर पेटेर नसेउमा छे। देवदारू झाड़ेर डोळा नव जूं ओर पुंचड़ीन नवावछे, ओर जांगळार नसे घणो वेन काटो वेन छे, ओर हडका पितलेर ततुरार नई छे, ओर पागतीर हडका लोयेर कमीर नई छे। ऊ देव छ जको म पैदा किजो मा मोटो वेन छे। ओर तलवारेन वन दिनो। कतो ई पाणीरो घोड़ो मारनाक जको जीवरासे सरीको दड़ियो मा वना मेता हुग छे। अड़बीर जीवरासे वत रमल छे। तामारा झाड़ेर हेटे ऊ सोजाव छे। तामारा झाड़ेर छांडीने ऊ आसरो वछे। नदी उमर जको नीरावंजी झाड़ वना घेरलन रछे। नदी व्यारन उपणन जाव करतोई ऊ चमकेनी। योर्दान नदी सरीके रेल उपणन वर मुंडे ढई आवतोई ऊ हिमतेने छोड़ेनी। ऊ देखतो रजना कुणी वने पकड़ काई? ओर नाकी मा गळ घालताणी कुणी वने पकड़ काई? अब सेवेन योबू ग्रंथ 41मो हासे मारी खबरी उने आचो सामळो। ए हासे मा देव मंगरेर कारण वाते कररो छे। मंगर कत रछ को आपणने सेन मालम। लपण ई मंगर एक मोटो सापे सरीको। आपण केलेर जको मंगर कोनी ई। तू मंगरेन गळेती बार खींच सकस काई? ओर जाबड़ान गळ घालस काई? चढ़ावस काई? ऊ ताती विनती करछ काई? आच मीठी वाते ताती करछ काई? तू वने तार दासेर नई हर घड़ी रजू ओती करार करलस काई? तू एक पंकेरुती रमती रमलस जू ओती रमीची के? तार कुंवारी वो रमलेने वन भांची के? ओती व्यार करीची के? वो वने टोकड़ा टोकड़ा करन व्यापार कर काई? ओर जियो प्रे लोयर खीला पोसड़ा काई? ओर मातेर उंप्रे माळीर वारसेक अलुगुने मेलची काई? ओर उंप्रे तार हात मेलताणी देख। ओती आव जको लड़ाईने तू हरदे करलस तो तू फरहाटो हनु करेसनी। वन देखजना आदमी वन ढई करलेन आशा छोड़ दछ। वन जीतनो कन कजको आशाने भूल जावणो। वन देखतोज डर लागछ। वन रीस आवजू करेवाळो हिम्मतदार आदमी कोई छेनी। हन रजना मार मुणाग हुबरीवाळो कुण छे? म फरन देर रजू, मन कुणी काई दिने के? आसमान हेट छ जको से सदा मारज काई? मार प्रेमेर भाई बंधो, सामळे चुके खबरी उने ई जमी, जमी मा छ जको सगळी से, आसमान हेट छ जको से सदा केरो केलेरो छो? देवरोज देव देवाळो, आपण लेवाळ, ऊज आपणने बंचाड़रो छे, पाळरो छे। आपण काई सदा छेनी। ठाल हातेती कुकन आयको हनुज हाटो ठाल हातेती डगर जावणो अतराज काई। ई मोटो मंगर कन कजको समुद्र मा रजको जीवरास, देवेर सारी सृष्टि मा ई सासी भारी विचित्र छ जको जीवरास। भाई बंधो, योबू ग्रंथेर आखरी मा आपण से सदा आंजा उजेक दी कार्यक्रम वतो योबू ग्रंथेर ध्याने से सदा वेजारो छे। ये ग्रंथे माहिती कतराई को ठांसे छ जको, सेती घणो छ जको मर्ममेर खबरी उने, आंटी मा छ जको आंटी उने आपण ध्यान करते, सामळते, सीखते आये छा। ये ग्रंथे मा देवेर मेरेने कृपान आपण देखे वासु। देव आपण साम रजना, आपण पगदार कोण? ओर कास एकलो बेटा येसु क्रिस्तु प्रभुने देव आपणने देने लारो वो कोनी जो येसु प्रभुर साथ सोपत सगळी से सदा आसीजेने आपणने देन छे। देवेर वडिती नियमेन छजेर उंप्रे दाव पड़ेवाळो कोण? ये सत्यने योबू ग्रंथे माहिती देव आपणने मालम कररो छे। लूका राजखबर 13मो हस्सो 4मो हारी अन 5मो हारी मा छ जको ये खबरे उने सामळो। उजी सिलोए मा रजको गोपुरम पड़न मरगे जको वो 18 आदमी यरूशलेम मा छजेर सेती जादा पाप किदे जको कन केलेरो छ काई? कोनी कन तमाती केरो छूं। तम उज्जोगो दल नलो तो तम से हनुज मर जाओ छो। भाई बंधो, ये वाते उने येसु प्रभु केरो छे, आपण कनाई सदा कुणी दुखे मा रतो, आपती मा वेला भौटी मा रतो, उंदेने देखताणी तम पापी कन जनार जनाज उंदेर उंप्रे नेव करेर छेनी, दाव पाड़ेर छेनी, उंदेने हलको पाड़ेर छेनी। जेर जोको देखले वाळेने दूसरेर उंप्रे काई दया रेनी। वेला भौटी मा रजको आदमी उने भरपूर हिम्मत, समझावणी आदमीर वडिती लाभेनी। मोट मोट आपती मा सदा देवरो कृपा विश्वासुलेन जोर दछे। भौटी मा आपण राजना देवेन गाळी देर छेनी, देवेन छेटी करेर छेनी। ई कतेरो देव बापू कन आपण कनाई सदा केर छेनी। देव ओर बिटबिटा उने सुनोज वेला भौटी घालेनी। ओर भौटी मा सदा आपणने कतराई को मेल असी छे। गलतीर उतरम 6मो हस्सो 7-8 हारी मा छ जको ये खबरे उने तम आचो सामळो। तमार तमाज ढोका मा पड़ो मत। एक आदमी काई नाकछ को वोज पंटाना काटछे। एक जीवेर खातिर नई पंटा नाकतो ऊ मोतेरो पंटा काटछे। आत्मार खातिर नई पंटा नाकतो आत्माती शाश्वत जीवेर पंटा काटछे। भाई बंधो, ये वाते उने तम कनाई सदा भूल जाओ मत। आपण काई नाकाचा को वोज पंटाना काटाचा। दूसरे उने सहायम करेर हप्ता आचो दल्ले मनेती करनो। पवित्र आत्मा चलाव जु केनी दलकारेर वत्तो काटो दलकारणो, फरन समझावणो, समोर करणो। लपण आपण का सोच केनी सदा काम देनी कन आपण जरूर ओपलेणो। दिमो तिमुतीर उतरम 3मो हस्सो 16-17 हारीमा छ जको ये खबरी उने आचो सामळो। कसन कतो से लकमिले जको वात देव सिकायो। देवेर सेवक तयार वेन हर एक आचो काम करेने, देव दिनो जे आचो गुणेती सत्यन सिकायने, कसुर बोधाउन दलकारेने, कसुरेन समोर करेने, नियतेती सज्जा घालेने हकदार नहीं छे। भाईबंदो, देवेर सेवक कुणी दलकार जना ओन आचो दलेती आपण मान लेणो। सारी जगेने पैदा कियो जको देव सृष्टिकर्ताने आदमी वेन छां जको आपण कने सदा गाळी देर छेनी, देवेन भांडेर छेनी। बापू, ई भावटी कांई कन देवेर उंपरे सराप बोलेर छेनी, देवेन हुब रकाडन, तो मन कांई वासे हनु किदो कन पूछ सक्या के, देवेन सोच के सक्या के, हनु केर कुणसी आदमीर वंगायनी। देव योबुने दर्शन वो, दर्शन वेताणी ओर प्रेमान दयान दिकाळो। कनावतो आपणेने वेला भावटी आव जको, जना आपण देवेन गाळी देर छेनी, हाटो सवाल करेर छेनी। आपणेन कतरा नास आवतोय, वेला भावटी आवतोय, कुणसो वकत कतरा मांदो रतोय, कुण कुकन रतोय, देवेन सवाल करेर छेनी, देवेर उंपरे रीस करेर छेनी। योबु देवेन मुंडेती मुंडो दिटो जना विचित्र वेगो, कांई वाते करेर वंगायो कोनी। मुंडे मांयती एक वात सदा योबुर आरी कोनी। योबु सरीको भक्तिदारज देवेन देखते खम कांई वाते किदो कोनी जना तू म कतराक जेर वासुज देवेर अचमकळार विचित्र कामेने देखताणी खुशी करणो। जनाज आपण देवेर कामेने प्रेमाने आचो वळकाणी करलांचा। देव पाणीर घोड़ेर कारणे मंगरेर कारणे कतराईको खबरी उने योबु भक्तिदारेन मालम किदो, मालम करतो आयो। त्राज कोनी, म सृष्टिकर्ता कन सारी जगेर उंपरे मोटो अधिकारी कन योबु भक्तिदारेन मालम किदो। आपण भावटीमा देवेर जवाबेन देखांचा, लपण देव आपण विश्वासीमेने परीक्षा करछे। देवेने तार दुख भावटी से सदा आचो मालम। देव तोने देखरो छे, आपणो देव देखेवाळो देव, देव तोने प्रेम करो छे। ओर प्रेमाने आचो वळकाणी करलेन ओर भक्तिमा ओर विश्वासेमा आपण बंचेरो सीखलेणो। विश्वास कमती न वजो, पाकती न जावजो, आचो देखलेणो भाईबंदो। जनाज आपण देवेर भक्तिमा काटो रेताणी ओर असिजेन पाऊ करांचा। मार प्रेमेर भाईबंदो, नम्मकेर देव छ जको, सृष्टिकर्ता छ जको प्रभुने आपण हवालत वेन बंचणो। योबु ग्रंथे मांयती ये सत्यन आपण आचो सीखांचा, देखती आरेचा। वेला भावटीमा र जको विश्वासुल कन्नाई सदा हम भक्तिदार आच कन कन्नाई सदा केलेर छेनी जो देवेमा नवन बंचणो। देव आपण विनतीने आचो सामळछे, सामळताणी ओर वक्तेमा आपणेने जवाब दछे। विश्वासमेर फळ भरोसामा दिकावछे। प्रेमेर भाईबंदो, सामळे के खबरी उने देव कनावतोय नम्मकमेती रेवाळेर कारणे महिमा पारोछे। सैतानेर परचो मांयती उंदेन छोड़ावछे। देव योबुने हनुज तपायो छोड़ायो। योहानेर आच खबर 10मो हस्सो 10मो हारीमा छ जको ये वाती उने सामळो। चोर चोरी करेने, मार नाकेने नास करेने आवछ, पण कसन भी आयनी। गुरलीने दम देनाकेने, ओन घण देनाकेने म आयो कन तमेन सासी केरो छूं। येसु क्रिस्तु प्रभु आयो जको ओर जानेने आपण वासु देर वासु आयो। ऊ आपणेन रखवाळो रक्षक वेताणी छे। ऊ आपण पापे मांयती छोड़ायवाळो देव वेताणी छे। जेर वासुज आपण भक्तिरो जीवणो काटो रेणो। अगडीर कोरिन्थीर उतरम 10मो हस्सो 12-13 हारीमा छ जको ये खबरी उने सामळो। ऊ हुबो कन केलेवाळो न पड़ जु हुशारीती देखलेणो। आदमीन मामूलीती आव जको परचो तपन उजी कुणसी तमेन आयो कोनी। देव भरोसोदार, तम खमसो कोनी जेती जादा देव तमेन परचो कर सकेनी। त्राज कोनी, खम सकेनी परचो सदा ऊ तपालेर वाट तमेन दकाळछे। प्रेमेर भाईबंदो, योबु भक्तिदार ये हारीमा लकान छ जु आंग किदो वतो कतराईको आचो वेतो कोनी के देवेमा विश्वास रकाड़ेवाळ वर्सलेरो सीख लेणो। याकोबेर उतरम 5मो हस्सो 10मो हारीमा छ जु, मार भाईबंदो, प्रभुर नामेन बोधा किजोको भक्तिदारी उन हरदे लालो, भावटी आय जना ओपक्याती वर्सलिदे, जेर कारण उंदेने नमोर नारनाई केलो। रोमार उतरम 5मो हस्सो 3-4 हारीमा छ जु, आपण आपण आपतीमा सदा बड़ाई कररेचा। कसन कतो आपती ओपक्यान पैदा करछे, ओपक्या देवेर मेपेन लावछे, ओर ओरपुती भरोसा आवछे। भाईबंदो, असो केवणी विश्वासुल छ जको सेन सदा रेणो कन देवेर खातर वेताणी छे। सैतान हरघड़ी विश्वासुलुन उपर छेनी जोको दाव पाडू करछ, आपती मा लायेन देखू करछ। याकोबेर उतरम 4मो हस्सो 7मो हारी मा, जेर वासे देवेर हाते हेट दबन रो, सैतानेन हटावो, जना ऊ तमा ढैंती धासन जावछ। कनावतो आपण देवेर हाते हेट दबन राचां को, जनाज आपण सैतानेन जीतन हटावाचा। आपण से सदा मोट व्यारे मा बछा। प्रेमेर भाईबंदो, सगळी ताकतदार देव ओर बेटी बेटाउने घेरली जोको से आपती माहिती ऊ जतन करछ। अपोस्तलेर काम 10मो हस्सो 38मो हारी मा छजो, ऊ कांई कतो, देव नजरेतेर येसुने पवित्र आत्माती जोरेती भरो कन केरोज, देव ओर साथ वेन रो, जेर वास भलाई करतो फरतो रो। येसु क्रिस्तो प्रभु आपण साथ सोपत रजना, आपणेन कुणसी कांई डर रेनी। देव आपणो बाप वेताणी छे, ओर बेटी बेटा भावटी मा सदा आचो कुशलेती रछ कन, अनुभव मा आवछ कन, ओर पछ सोनेर नई झांकछ कन, ओन पक्कोई मालम, वेला भावटी आवजना, वेला भावटीन देखताणी, ई कतेरो देव कन, देवेर उंपर रीस करेर छेनी। वो भावटीर वडीती देव आपणेन कतराई को मेलेन करछ कन, आपण विश्वास करनो। सोनेन अंगारे मा घालां जेर पछे, ऊ कुकन झांकछ को, कतरा चळचळ झांकू करछ को तमेन मालम। देव आपणेन छोड़ेनी। कीर्तनार ग्रंथ 34मो हस्सो 6मो हारी, ई गरीब नोरा किदु जना यहोवा देव सांभळो ओर से भावटी माहिती वन रखो। भाईबंदो, आपणेन रखो जोको देव येसु क्रिस्तो प्रभु। एबु ग्रंथे माहिती देव आपणेन कतराई को खबरेउने सिकातो आरो छे। एबु भावटी मा रे, दुखे मा रजना, देव वन छोड़ दिनो, सांस दिनो कन केलदो। कनावतो देव ओर मुणागा आताणी हुबो को, ओती वाते किदो को, दर्शन वो को, जना ओर मुंडी माहिती एक वात सदा बारा आयो कोनी। हनुज आपण सदा देवेन सवाल न करा जूं, आपण भावटी मा सदा वर्षलेन रेताणी देवेन महिमा आव जूं, आपण बंचु करनो। बापू, ये भावटी मा, ये दुखे मा, ये रोग बीमारी मा, मन कांई सिकारुची कन देवेन पूछते, देवेर उंपर तरपन रेणो। जनाज देव आपण साथ सोपत रेताणी वेला भावटी मा सदा ओर शांतिन समाधानेन दछे। ये वक्ते प्रे देवेर वाते सांभळे जोको तमेन तमार कटमाळेने प्रभु ओर आशीषेन रकाड़िये। आमीन।